रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मुबारक की अवज़ली अमीर मुआविया रदियल्लाहु ताला अन्हु तो फरमाइली कि मुआविया से स्ताद औलाद नबा जमा औलाद त तकलीफ रसीगी दगा हवालू सरा कशियागान लानतियान अमीर मुआविया रदियल्लाहु ताला अन्हु या हजरत अबू सुफियान जे अमीर मुआविया से प्लार दे बदरत वही नौदाद शियागान खपल लानत दे अमीर मुआविया रदियल्लाहु ताला अन्हु अल्लाह ताला ढेर उच्चत मकाम वर्कड़े दे ददा उच्चत मकाम के दिलो पर वजह बांधे ददा तारीख और सीरत किताबों को कतेशी नो आडेर द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द आशिकीन अडक दी खुजत दो खबरी कोम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मुबारक देख कातिबीनी वही की निकले दे द वही मुबारक पलिकुन को के दाय उड़ेर लो एतमाद दे और नंबर दो अमीर मुआविया रदियल्लाहु ताला अन्हु खोर हजरत उम्मुल मोमिनीन उम्मे हबीबा ददीख पल नुम रमला दे रदियल्लाहु ताला अन्हा दादा अमीर मुआविया से खोर दा और नंबर 3 माता तो भी चिकला तारीख दगा हवाला रवाखस्तलेशी कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मुबारक फरमाइले कि अमीर मुआविया रदियल्लाहु ताला अन्हु औलाद न बजमा औलाद त तकलीफ रसी ना अमीर मुआविया से वादा न कोलो द मोहब्बत द वजना द इश्क द वजना आवाज शंगार बकी चलेगी दी शंगार कहीं अमीर मुआविया रदियल्लाहु ताला अन्हु वादा न कोलो यौजल तारीख किताबों ने निकली यौजल अमीर मुआविया से ससीज उखड़ो ढेर दर्द व तकलीफ बवरता ढेर लुए कर्ब के मुब्तलाओ अमीर मुआविया से इलाजू न बकुल हर सुमरा इलाजर से चूक खकेदना अतिब्बा वर्ता दखपले जमाने हुए तबीबान वर्ता हुए कि अमीर मुआविया रदियल्लाहु अन्हु तासु निकाह कई द निकाह न बाद चिकम ने उस्तासु दा तकलीफ बा अल्लाह खत्म की दी बियाम निकाह न कोला गुर मोहब्बत दे इश्क दे निकाह न कोला खोजे कल ढेर ज्याद तंग शो दा दर्द ना तकलीफ न ढेर तंग शो नो निकाह होगा او دې یو ځلې بیبي ته نږدې شو هغه درد او تکلیف ختم شو دا هغه یو ځل نزدېکت د وجې نه چې کمدنو یزید پیدا شو مشر زوی یزید دی بہرحال دا بعضې د تاریخ کتابونه لیکلي دي
امیر معاویہ رضی اللہ تعالی عنہ چې کله وفات شو یزید په ګدۍ کې ناستو دانه چې د امیر معاویه صاحب نور اولادونه نشته نور اولاد یې مشته زامن یې مشته یزید مشرو او د امیر معاویه صاحب دویم زوی خلقو په زور چې کم نینو خلیفه کړی دی د خلافت په کرسی باندې کینولې دی یو سوره د چې تیرې شوې نو هغه په خپله چې کم نینو کوشو او وی زه دا کار نشم کولی خپل د خاندان او د قوم خلک ورته راجمع شو چې ته د پلار نیکه نوم به دی هغه ورته ویل زما پلار خلکو چې کوم دی نو بدنامۍ ته ورکو او بعضې علما وایي دا د یزید زوی و هغه چې کوم دی نو خلافت پرېښودو چا ورته ویل دا ولې وی زما پلار چې کوم دی نو یزید د دې د وجه نه چې کوم دی د رسول الله صلی الله علیه وسلم مبارک د محبت نه لرې شو هغه لاړو خپل انجام ته ورسېدو چې پته نه لګېږي هغه سره به څه معامله کېږي وی زه د خلافت او د کرسۍ دپاره دا نشم کولی د دې خاندان په اعزاز کې دام شته خو چې کله امیر معاویه رضی الله تعالی عنہ وفات شو نو یزید په ګدۍ کې ناستو بعضې د پنجاب علما وایي یزید ته چې کوم دی نو ظالم به نه وی نو مونږ وایو چې یزید ته به څه وی چې ظالم هم ورته نه وی نو څه به ورته وی یزید ته مونږ کافر نه دی ویلی او ظالم خدای نو ظالم ورته نه وی څه ورته وی ګنټې ورته چې تا په کربلا کې چې کوم دی نو آل بیت مبارکان د رسول الله صلی الله علیه وسلم اولادونه دي علالول نو په دې اعزاز کې ورته ګنټې چې څه کوي ورسره ظالم خدای او ډېر لوی ظلم یې کړی دی امیر معاویه صاحب د وفات نه وروستو د ظلم ابتدا یزید کړی دا آغاز یزید